बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। युसब्बिहु लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्दिल मलिकिल क़ुद्दूसिल अज़ीज़िल हकीम। अल्लाह जी पाकाई बयान करे थी हर उहा शइ जेका आसमाननि में आहे ऐं जेका ज़मीन में आहे। बादशाह आहे, निहायत पाक आहे, ज़बरदस्त ऐं हिकमत वारो आहे। हुवल्लज़ी बअस फिल उम्मिय्यीन रसूलन मिनहुम यत्लू अलैहिम आयातिही वयुज़क्कीहिम वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन। उहो ई आहे जंहिं अणपढ़ियलनि में मंझाउनि ई हिकिड़ो रसूल उथारियो जेको खेनि संदसि आयतूं ॿुधाए थो, उन्हनि जूं ज़िंदगियूं संवारे थो ऐं खेनि किताब ऐं हिकमत जी तालीम ॾिए थो, जॾहिं त इन खां अॻु हू पधरी गुमराहीअ में पियल हुआ। وآخرين منهم لما يلحقوا بهم وهو العزيز الحكيم। ऐं उन्हनि ॿियनि माण्हुनि लाइ बि आहे जेकी अञा साणनि मिलिया नाहिनि। ذلك فضل الله يؤتيه من يشاء والله ذو الفضل العظيم। अल्लाह ज़बरदस्त दानाव आहे, इहो संदसि फज़ुल आहे, जंहिंखे वणेसि तंहिंखे ॾिए थो ऐं हू तमामु वॾे फज़ुल करण वारो आहे। مثل الذين حملوا التوراة ثم لم يحملوها كمثل الحمار يحمل أسفارا بئس مثل القوم الذين كذبوا بآيات الله والله لا يهدي القوم الظالمين। जिन माण्हुनि खे तौरात खणायो वियो हो पर हुननि उहो बार न खयो, इन्हनि जो मिसाल उन कॾह वांगुरु आहे जंहिं ते किताब लॾियल हुजनि। इन खां बि अञा वधीक ख़राब मिसाल आहे उन्हनि माण्हुनि जो जिन अल्लाह जे आयतुनि खे कूड़ो सॼो आहे। अहिड़नि ज़ालिमनि खे अल्लाह हिदायत नसीब न कंदो आहे। قل يا أيها الذين هادوا إن زعمتم أنكم أولياء لله من دون الناس فتمنوا الموت إن كنتم صادقين। चवीन, ऐं यहूदी बणिजी वञण वारो, जेकॾहिं तव्हांजो इहो ख़्यालु आहे त ॿियनि सभिनी माण्हुनि खे छॾे रुगो तव्हां ई अल्लाह जा दादला आहियो त पोइ मौत जी तमन्ना करियो, जेकॾहिं तव्हां पंहिंजे इन ख़्याल में सचा आहियो। ولا يتمنونه أبدا بما قدمت أيديهم والله عليم بالظالمين। पर उहे कॾहिं बि उन्हीअ जी तमन्ना न कंदा पंहिंजे उन्हनि करतूतनि जे करे जेकी ही करे चुका आहिनि, ऐं अल्लाह इन्हनि ज़ालिमनि खे चङीअ तरह ॼाणे थो। قل إن الموت الذي تفرون منه فإنه ملاقيكم ثم تردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون। चवीन त जंहिं मौत खां भॼो था सो त तव्हां ते अचणो ई आहे, पोइ तव्हां उन ज़ात जे आॾो पेश कया वेंदव जेको लिकल तोड़े ज़ाहिर जो ॼाणंदड़ आहे, ऐं पोइ हू तव्हांखे ॿुधाईंदो त तव्हां छा छा पिया कंदा रहिया आहियो। يا أيها الذين آمنوا إذا نودي للصلاة من يوم الجمعة فاسعوا إلى ذكر الله وذروا البيع ذلكم خير لكم إن كنتم تعلمون। ऐं ईमान वारो, जॾहिं जुमे जे ॾींहुं निमाज़ लाइ सॼो वञे त अल्लाह खे यादि करण ॾांहुं टोड़ो ऐं वणज वापार छॾे ॾियो, इहो तव्हांजे लाइ वधीक भलो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो। فإذا قضيت الصلاة فانتشروا في الأرض وابتغوا من فضل الله واذكروا الله كثيرا لعلكم تفلحون। पोइ जॾहिं निमाज़ पूरी थी वञे त ज़मीन में टिड़ी पखड़ी वञो ऐं अल्लाह जे फज़ल जी ॻोल्हा करियो ऐं अल्लाह खे तमामु घणो यादि कंदा रहो त मन तव्हांखे कामयाबी नसीब थिए। وإذا رأوا تجارة أو لهوا انفضوا إليها وتركوك قائما قل ما عند الله خير من اللهو ومن التجارة والله خير الرازقين। ऐं जॾहिं उन्हनि वापार ऐं रांदि तमाशो थींदे ॾिठी त उन ॾांहुं डोड़ी विया
ऐं तोखे बीठल छॾे विया। चवीन त जेकी कुझु अल्लाह वटि आहे सो रांदि तमाशे ऐं वणज वापार खां वधीक बहितर आहे ऐं अल्लाह सभ खां बहितर रिज़्क़ ॾींदड़ आहे।